का है संगीत? फाइनल ईयर में हूँ, संगे संग संगीत में भी डिप्लोमा करत हूँ। अभी मध्यमा प्रथम वर्ष हरे। और संगे संग लोक कला मंच में भी जात हूँ, गायन के विधा में। और अभी हमन हा पंडवानी के संगे संग भरथरी ला घलो मतलब चालू करबो करके सोचे हन, तैयारी चलत हवे। जी, जी। जी। तो भरथरी आप मन ला आथे अभी? जी। तो दो लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहू। बोल महाकालेश्वर भगवान की जय। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। मोरे रानी ह या महलों मा रोवय, मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा भाई जी। मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा भाई जी। सुरहीन गैया के गोबर है ये मंगाई के या, पुरधरी अंगना लिपाई के। सुरहीन गैया के गोबर है ये मंगाई के या, पुरधरी अंगना लिपाई के। मोतियन के ना ये दे चौकी दीदी, मोरे घिया के दीप जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। मोरे घिया के दीप जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। जे दिन जनमे राजा भरथरी, बाजे तबला निशान, कलमे अमर राजा भरथरी। जे दिन जनमे राजा भरथरी, बाजे तबला निशान, कलमे अमर राजा भरथरी। भरथरी या उज्जैन के ना, ये दे सोहर मंगल गाई के, ये दे गाई के भाई ये दे जी। ये दे सोहर मंगल गाई के, ये दे गाई के भाई ये दे जी। क्या बात है, बहुत सुंदर मधुर आवाज है आप मन के सावन जी। निश्चित रूप से आप मन ह अभी युवा हो और ये जो विधा से आप मन जुड़े हो, पंडवानी, भरथरी, पारंपरिक जो हमर छत्तीसगढ़ के पुराना ये विधा हरे, तो ये जो विधा से जुड़े कारण काबर, ये काबर ये कारण, मतलब ये जो विधा से आप मन ह कैसे जुड़े हो, कैसे लगाव होइस हे? काबर कि आजकल के जो युवा है, वो मन ज्यादातर ये सब चीज जो है, मन ह विलुप्त होत हे, तो वो मन ह जो है ज्यादा ध्यान नहीं दे सब में। लेकिन आप रिप्लाई के बारे में याद नहीं आती। कुछ नहीं होना, आप सब कर नहीं, कुछ नहीं। यही बड़ मन बेझिझक ले आया कर। आप मन तो युवा हो ना, ये ठेठ छत्तीसगढ़ी हमारे बात करो। ये पढ़े लिखे हवा, सब चीज हवा, तो है। वो छत्तीसगढ़ी में आ गई रिप्लाई आजकल। हाँ, इससे लक खराब है। हाँ। लक अंग्रेजी शब्द है, लेकिन हमारा को तुम बोलचाल में आ गया। कौन सा विषय लाओ करो सर? अब बताओ। आप दिलीप भैया। नहीं, नहीं। हमारे मन के हेल्थ लेक्चर हमारा तो नहीं, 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 नहीं। आप सर भैया ऐसे बात नहीं, ज्ञानी हो आप। कुछ ऐसे चीज बताओ जाओ ना, मतलब महूँ ये सब मामला में तो अनपढ़ा हूँ। भिलाई के नजीक बाकी कार्यक्रम करा। दांत दिख गयो। एक ठन दांत गायब है तो। नहीं होगा। ले हो गया। तो जोड़ी हो गया, हो खिंचा के, खिंचा के। वो तो जबरदस्त था। गिलास बना था।